मुबारकपुर में चालू कैले रहनी कि अरे सुना चाचा चाची ना अरे भूला हवे के बा निरहुआ भैया के जीता हवे के बा हवे के बा दिनेश लाल यादव के जीता हवे के बा जिला आजमगढ़ में लाहवे के बा। और अगला कड़ी रहे कि भैया जे जीती है तो पूरा ये क्षेत्र के देखो विकासी हो जाई हो आ करी है काम जेवन केहू ना कहरी आ केहू निराश ना हो पाई हो। क्या बात है? अरे विजयी के झंडा लह अरे रहवे के बा निरहुआ भैया के जीता हवे के बा। गजब भारतीय जनता पार्टी के जीता हवे के बा कमल के बटन दबा के बा।